त हेलो गाइस असां वेलकम कयूं था तव्हांखे पंहिंजे हिन यूट्यूब चैनल में। असांजो अॼु जो इहो टॉपिक आहे त असां यूट्यूब चैनल नओं कीअं बणायूं। ठीकु आहे, मेन करके असांजी जेका सिंधी ऑडियंस आहे उहो इन शयुनि ते तवजो बिल्कुलु न ॾींदी, यानी कि सोशल मीडिया ते बिल्कुलु तवजो न ॾींदी। अॼु असां तव्हांखे इहो ॿुधाईंदासीं त यूट्यूब चैनल कीअं ठाहिबो ऐं यूट्यूब चैनल ते कीअं वीडियो अपलोड कबा आहिनि ऐं उन ते कीअं व्यूज़ लाइबा आहिनि ऐं कीअं पंहिंजो यूट्यूब चैनल जी हर तरीक़े जी मां तव्हांखे सेटिंग ॿुधाईंदुमि। अॼु हिन वीडियो जो मतिलबु इहो आहे त पंहिंजी असांजी जेका सिंधी क़ौम आहे ऐं जेका असांजी सिंधी ऑडियंस आहे उहा इन शइ ते बिल्कुलु फोकस न ॾींदी। सम्झ ॻाल्हि। ॿियो तव्हां ॾिसो, यानी कि ॿी कहिड़ी यानी कि कास्ट वई, यानी कि ॿिया उर्दू स्पीकिंग थी वई, अॼुकल्ह वञी किथे पुॻा आहिनि। ठीकु आहे, असां सिंधी क़ौम उहा ई पई टिकटॉक वीडियो ते माना यानी कि अपलोड कंदो वञु, वरी आई डी ठाहे मोबाइल खपाए, वरी ॿी आई डी यानी कि ठाहे। त मेन इहो मुंहिंजो इहो टॉपिक आहे त मां तव्हांखे सम्झाईंदुमि त जेका सिंधी मुंहिंजा ॿाहिर आहिनि ऐं जेकी मुंहिंजा सिंधी ऑडियंस आहे ऐं उनखे मां अॼु इहो ॿुधाइण थो चाहियां त सिंधी तव्हां यूट्यूब चैनल कहिड़ो बि तव्हां यूट्यूब चैनल ठाहींदो, उन ते मज़ाक अपलोड कंदो या कुझु बि अहिड़ियूं गेमिंग जा वीडियो अपलोड कंदो या तव्हां उन ते सिंधी में व्लॉग ठाहे अपलोड कंदो, उनजो मां तव्हांखे बिल्कुलु तव्हांखे हर तरीक़े उनखे सम्झाईंदुमि त कीअं चैनल ठाहिबो, उन चैनल ते कीअं वीडियो अपलोड कबा आहिनि, कीअं चैनल ते सेटिंग लॻाइबी आहे, उहो तव्हांखे अॼु मां हिन वीडियो में ॿुधाईंदुमि। जेके मुंहिंजा सिंधी ॿाहिर आहिनि उन्हनि खे हिकिड़ी इहा ई मुंहिंजी आहे उनका अर्ज़ु आहे, मुंहिंजो जेको चैनल आहे हिनखे सब्सक्राइब कनि ऐं मुंहिंजे हिन वीडियो खे लाइक कनि ऐं हिकु प्यारो सो कमेंट्स लिखनि त असांजी दिलि ख़ुशि थिए, तव्हांखे जीअं अॻिते हली नवां ॾींहुं अपडेट ॾींदा रहूं। तव्हांखे मां सम्झाईंदुमि त पहिरियों इहो चवंदो रहां त मां तव्हांखे इहो ॿुधाईंदुमि जीअं असांजा सिंधी ॿाहिर आहिनि छा कंदा आहिनि। कंहिं मोबाइल वरिती, उन जेको त हिकु चैनल ठाहियो या यूट्यूब चैनल ठाहियो या टिकटॉक आई डी ठाहियो। ठीकु आहे, उनखे इस्तेमालु करे वरी उन्हनि जी आइडियूं यानी कि नंबर ते ठहियल हूंदियूं आहिनि या जीमेल उहे मोबाइल खपाए छॾींदा आहिनि, उन्हनि में लॻियल हूंदी आहे, उन दिमाग़ में निकिरी वेंदी आहे। त उहो वरी ॿिए नई तरीक़े सां तव्हां ॿी क़ौम कहिड़ी बि ॾिसंदो उहा इन शयुनि तो पैसा थी कमाए, रोज़ु उहा हज़ारे रुपए कमाइनि था, लेकिन असांजा जेके सिंधी ॿाहिर आहिनि उहे सिर्फ़ु हिन टाइम ज़ाया था कनि। लेकिन मां तव्हांखे इहो सम्झाईंदुमि त यूट्यूब चैनल कीअं ठाहिबो ऐं यूट्यूब चैनल ते सब्सक्राइबर ऐं यूज़र कीअं लाइबा आहिनि। ठीकु आहे, त गाइज़ असां तव्हांखे इहो ॿुधाइण था चाहियूं, तव्हां मुंहिंजा सिंधी ॿाहिर हो, मां बि तव्हांजी मुंहिंजी बि हेल्प थींदी हिन में, तव्हांजी बि हेल्प थींदी। कहिड़े हिसाब सां? इन जे हिसाब सां त ॿी उर्दू स्पीकिंग वारा किथे वञी किथे पुॻा आहिनि, उन्हनि जा उहो व्लॉग था अपलोड कनि, उहे गेमिंग जा वीडियो अपलोड था कनि, लेकिन असां जेको आहे उहे टिकटॉक ते वीडियो अपलोड था कयूं, न उन ते लिखूं था, टाइटल नथा ॾियूं, न वरी उन ते कोई अहिड़ो हिसाब सां डिस्क्रिप्शन ॾियूं था, न को वरी असां हैशटैग ॾियूं था। जीअं अपलोड कयो त हलबो अपलोड, अगरि उहो वायरल थियो त थियो, न त उहो उअं ई पियो हूंदो, 7-8 व्यूज़ अची उअं ई बंदि थी वेंदो। सम्झी करे। लेकिन मां तव्हांखे इहो ॿुधाइण थो चाहियां त तव्हां उन चैनल जी सही तरीक़े सां सेटिंग न आया कंदा ऐं उन चैनल खे सही तरीक़े सां बणाईंदा न आहियो। बसि ख़ाली तव्हां आई डी क्रिएट करे ऐं चैनल जो यूट्यूब चैनल ते चैनल क्रिएट करे बसि वेही रहंदा, उन ते पोइ वीडियो अपलोड कंदा, पोइ ठीकु आहे, 5 ॾींहं हलायोसि या 6 ॾींहं हलायोसि। जेको हिन सोशल मीडिया ते पंहिंजो टाइम यानी कि इन टाइम ॾियण थो चाहे त उहो प्रॉपर ई कमु करे, तव्हांखे कामयाबी मिलंदी, लेकिन ज़रूरु मिलंदी, लेकिन कामयाबी में थोरो तव्हांखे महिनत करणी पवंदी, हुन में थोरो टाइम लॻंदो आहे। सब्र जो जेको फल हूंदो उहो मीठो हूंदो आहे, जेको जल्दी वारो हूंदो त उहो मुश्किल हूंदो आहे ॾाढो। ठीकु आहे, मां सिंधी भाउरनि खे इहो चवंदो रहां त अॼु मां तव्हांखे पूरी जेको बि मुंहिंजी यानी कि मां इन ते यूट्यूब चैनल ते जेकी बि अॼुकल्ह मुंहिंजी नॉलेज आहे, मां तव्हांखे पूरी तरीक़े सां सम्झाईंदुमि ऐं पूरी तरीक़े मां चैनल जी सेटिंग तव्हांखे लॻाए ॾींदुमि ऐं उन चैनल में मां तव्हांखे पूरो इनशाला जेको मुंहिंजो भाउ अॼुकल्ह इन यूट्यूब चैनल ते आहे, सिंधी भाउ मुंहिंजो, उनखे मां इहो अर्ज़ु कयां थो त मुंहिंजो वीडियो ॾिसे ऐं उन मुंहिंजे वीडियो खे जेको बि मां तरीक़े सां सम्झायां थो उन तरीक़े सां तव्हां उहो शइ फॉलो कयो, इनशाला तव्हां बि कामयाबु थींदव। त हलो था गाइस असां वीडियो जी तरफ़, मां तव्हांखे स्टेप बाय स्टेप यानी तरीक़ो बाय तरीक़ो ॿुधाईंदुमि। त हलूं था असां वीडियो जी तरफ़, ऐं जेके मुंहिंजे चैनल ते नवां आहिनि उहे मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कनि ऐं मुंहिंजे इन वीडियो खे लाइक कनि ऐं हिकु प्यारो सो कमेंट्स लिखी छॾिजो ऐं उन्हनि जी बड़ी महिरबानी थींदी, वॾी महिरबानी थींदी। त हलो गाइस असां हलूं था मोबाइल जी स्क्रीन तरफ़, असां तव्हांखे उते बिल्कुलु तरीक़ो बाय तरीक़ो ॿुधाईंदासीं ऐं तव्हां इन वीडियो खे स्किप न कजो। त मुंहिंजा भाइरो असां अची वियासीं मोबाइल जी स्क्रीन पे ऐं उन खां बाद में असां ईंदासीं गूगल में। ठीकु आहे, उते गूगल में असांखे छा करिणो आहे, गूगल में जेको त असां पंहिंजो चैनल क्रिएट कंदासीं। ठीकु आहे, उन चैनल में क्रिएट करण जो असांजो इहो हूंदो त यानी कि असां यूट्यूब ते हिकिड़ो चैनल ठाहियोसीं, उन ठाहिण खां बि बावजूद बि घणियूं असांजी महिनत करणी पवंदियूं आहिनि। त जीअं तव्हां ॾिसी सघो था मथे प्रोफाइल आहे, उन प्रोफाइल ते मां क्लिक कयुमि, ॾिसो तव्हां त नेम अची वियो, हैडल लाइन अची वई ऐं मथे चवंदा आहिनि असांजी जेका नाले जी वग़ैरह सॼी नॉलेज ईंदी अची वेंदी ऐं लेकिन असांखे पहिरियों छा करिणो आहे,
उते असांजे हेठों लिखियलु हूंदो क्रिएट चैनल। असां उन क्रिएट चैनल खे क्लिक कंदासीं। उन क्रिएट चैनल खां बाद में असांजो हिकिड़ो चैनल जेको आहे त यूट्यूब ते ठही चुको आहे, ठीकु आहे। यानी कि हिन टाइम असांजो चैनल जेको आहे यूट्यूब ते ठही चुको आहे। जीअं मथे तव्हां ॾिसी सघो था, कामरान गुलाम मुंहिंजो जेको चैनल आहे, मां तव्हांखे ठाहे करे सम्झायां थो, उहो मुंहिंजो चैनल तयारु थी वियो आहे, ठीकु आहे। लेकिन असां हाणे हिन यूट्यूब चैनल जी सेटिंग कंदासीं। मां तव्हांखे हर तरीक़े सां सम्झाईंदुमि सेटिंग कीअं कबी आहे। जीअं मुंहिंजा सिंधी भाउर यानी सोशल मीडिया ते कमु करे सघनि। ऐं जेको त अॼुकल्ह हिन दौर में माण्हू 1000-1500 रुपया ॾियारी हले थी, ऐं हिन ते वेही यूट्यूब चैनल ते माण्हू वीडियो अपलोड करे लाख रुपए 50,000 यानी कि 30,000 मंथ जो कमाए सघनि था। यानी कि मां तव्हांखे हिकिड़ो ज़रियो ॿुधायां, ठीकु आहे। तव्हां वधीक बि कमाए सघो था। हिन मां माण्हू 5 लख बि कमाईंदा आहिनि। असां ईंदासीं गूगल में, उन गूगल खां अलावा असां हिते सर्च कंदासीं YT स्टूडियो। उन YT स्टूडियो में असां पंहिंजे चैनल जी पूरी सेटिंग असां उते लॻाईंदासीं, ठीकु आहे। उते असांखे हर सेटिंग मिलंदी आहे। असां YT स्टूडियो लिखियोसीं ऐं हिनखे सर्च कंदासीं, ठीकु आहे। असां YT स्टूडियो मथां छॾे करे हेठों लिखियो हूंदो लॉगिन। उन लॉगिन वारी असां हिनखे क्लिक कंदासीं। उहो जेको असांजे डायरेक्ट YT स्टूडियो खां खणी असांखे गूगल जे जेको स्टूडियो हूंदो, मेन स्टूडियो हूंदो, उते असांखे हीउ जेको आहे त उते लॉगिन करे ॾींदो। ॾिसो जीअं त हाणे असांखे लोडिंग थो वठे पेज। ऐं ॿी ॻाल्हि तव्हांखे इहा ख़बर हुजणु खपे त जीअं मां तव्हांखे हर तरीक़ो सम्झायां थो, तव्हांखे वीडियो स्किप न आहे करिणो, ऐं हीअ वीडियो एंड ताईं ॾिसणो आहे, ठीकु आहे। आख़िर ताईं ॾिसणो आहे वीडियो। छो जो त तव्हांखे हिन में ख़बर पवंदी त केतिरी हिन में जेको आहे त सेटिंग आहिनि, केतिरियूं सेटिंगूं मां कयां थो, उन हिसाब सां जीअं करे सघो था। जेके माण्हू पैसा ॾेई ईअं सेटिंग कराईंदा आहिनि, मां उहे तव्हांखे हिते सम्झायां थो, ठीकु आहे। छो त ॿियो तव्हां ॾिसो त जेको यूट्यूबर हूंदा आहिनि, उहे तव्हांखे हीअ शयूं पैसनि ते करे ॾींदा आहिनि। मां तव्हांखे बिल्कुलु फ्री में ॿुधायां थो, ऐं इनशाला मां तव्हांखे हर प्लेटफॉर्म जो तव्हांखे इन में अपडेट ॾींदो रहंदुमि। मुंहिंजो यानी कि यूट्यूब चैनल हीअ सिर्फ़ु सिंधी भाउरनि लाइ आहे, ठीकु आहे। मां उन्हनि खे सम्झाईंदो रहंदुमि, ठीकु आहे। ऐं इनशाला जेके मुंहिंजा वीडियो ॾिसनि था, उहे हिकिड़े ॾींहुं कामयाबु थींदा, इनशाला। हाणे ॾिसो तव्हां, मुंहिंजो चैनल खुली वियो आहे बिल्कुलु। हाणे हिन चैनल में जेको मुंहिंजो YT स्टूडियो जिन में मेन सेटिंगियूं आहिनि, मां उहे सेटिंग इन ते कंदुमि, ठीकु आहे। हाणे हेठि ॾिसो कुंड में लिखियलु हूंदो सेटिंग्स। आख़िर वारे हेठि कुंड में सेटिंग लिखियलु, असां हिन क्लिक कंदासीं, ठीकु आहे। असां हिन क्लिक करण खां बावजूदि हिनखे मथे जेको त सेटिंग आहे, इन सेटिंग में असां क्लिक कंदासीं। हिते असां सेलेक्ट कंदासीं डॉलर्स, ठीकु आहे। असां पाकिस्तान रुपीज़ सेलेक्ट न कंदासीं, छो त असां हिन में जेको कमाईंदासीं उहो जेको त डॉलर्स कमाईंदासीं, ठीकु आहे। हाणे हिते असां हेठि ईंदासीं, उन खां पोइ सेटिंग ईंदी असां कहिड़ी कंट्री जा आहियूं, ठीकु आहे। असां कहिड़ी कंट्री जा उहो असां ईअं मतिलबु त असां यूट्यूब पुछा थो करे तव्हां कहिड़ी कंट्री जा आहियो, ठीकु आहे। त उहो असां यूट्यूब खे ॿुधाईंदासीं त असां हिन कंट्री जा आहियूं, ठीकु आहे। तव्हांखे पाकिस्तान सेलेक्ट करिणो आहे, ठीकु आहे। उन पाकिस्तान सेलेक्ट करण खां बावजूद में असांजे हेठि ईंदो कीवर्ड्स, यानी कि जेको असांजो चैनल आहे, जेको असांजे चैनल जी यानी कि कैटेगरी आहे, उन जे हिसाब सां असां कीवर्ड लॻाईंदासीं। जेको यानी को शइ माण्हू सर्च करे त असांजो चैनल उनजे पहिरियों मथो वञे सर्चिंग में। इन जो मतिलबु इहो हूंदो आहे त कीवर्ड्स जो त असांजो चैनल माना को सर्च कंदो पंहिंजे नाले सां, त उनजो चैनल अची वेंदो आहे, ठीकु आहे। मां तव्हांखे इहो सम्झायां थो त हाणे मुंहिंजो चैनल हो कामरान गुलाम, त मां कामरान गुलाम ई पहिरियों कीवर्ड्स खणंदुमि, छो त यूट्यूब ते को सर्च कंदो त मुंहिंजो नालो ऐं मथां उहो नालो मुंहिंजो ईंदो, ठीकु आहे। उन खां बावजूद में असां जेको त हिन में अहिड़ा कीवर्ड्स लॻाईंदासीं जेके असांजा जेको त पूरी सेटिंग यानी कि यूट्यूब ते जेको बि सर्चिंग हूंदो, उहो असांजो चैनल जेको त मथो ईंदो। हाणे असां हिन सेटिंग जी फ्यूचर्स इनेबल ते ईंदासीं। हिते जेको सेटिंग आहिनि, इहे कंप्लीट इहो हेठि तव्हां ॾिसी सघो था त हेठि तव्हांखे रखिणो आहे, ठीकु आहे। आई वॉन्ट रिसीव, त माना इहो असांखे नोटिफिकेशन हुते जॾहिं वीडियो अपलोड कंदासीं त असांखो यूट्यूब पुछा कंदो त तूं ही ॿारनि खे वीडियो ॾेखारणु चाहीं थो, या 18 सालनि खां जेकी जंहिंजी एज वॾी आहे उनखे तूं ॾेखारणु चाहीं थो। फ़िलहालु मां हिनखे माना मां पुछा करे जेको यूट्यूब मां उते सेटिंग में रखांसि थो। उन खां अलावा हिते ईंदो, ठीकु आहे, फ्यूचर्स इनेबल। असांजो सिर्फ़ु हिकिड़ो ई आहे, छो त अञा असांजो नओं यूट्यूब चैनल आहे। इहो हिकिड़ो ऑटोमेटिक थी वेंदो, ठीकु आहे। ऐं ॿियो जेको त ॿियो मां तव्हांखे इहो ॿुधाइणु चाहियां थो, जीअं मां तव्हांखे सेटिंग ॿुधायां थो, उहे सेटिंग ते माना यानी क्लिक कंदा ईंदा कयो, उन हिसाब सां सेटिंग लॻाईंदा ईंदा कयो। हाणे हेठों तव्हां जेको ॾिसो था त उन खां बावजूदि हेठि हूंदो अपलोड डिफॉल्ट्स, ठीकु आहे। त असां इन जॻह ते अची वियासीं अपलोड डिफॉल्ट्स ते, ठीकु आहे। हिते असां पूरी सेटिंग पंहिंजूं जेके बि आहिनि त मां तव्हांखे सम्झायां थो। इन खे छॾे करे हेठि अचिणो तव्हांखे परमिशन वारे ते, ठीकु आहे न। हाणे बेसिक इंफॉर्मेशन, ठीकु आहे।
इन्हनि खे असां बेसिक इंफॉर्मेशन खे छॾींदासीं, ठीकु आहे न। इहो तव्हांखे मथो छा हूंदो टाइटल लिबान ऐं हेठो डिस्क्रिप्शन, यानी कंहिं बि वीडियो हुन में पंहिंजे लेखे ऐड थी वेंदो, लेकिन असांखे फ़िलहालु न आहे लॻाइणो। ऐं उन खां अलावा एडवांस सेटिंग आहे, ठीकु आहे। एडवांस सेटिंग में तव्हांखे पंहिंजो लैंग्वेज, यानी जेका ॿोली वीडियो जी तव्हां ॿुधाइणु चाहियो त कहिड़े माण्हुनि खे ॾेखारणु चाहियो वीडियो, त उहा ॿोली तव्हां सिलेक्ट कंदो। ऐं उन खां पोइ अलावा तव्हांजो कमेंट्स वग़ैरह जो, यानी की उहो खोले सघो था या नथा खोले सघो। ऐं हिन में मेन हिकिड़ी शइ हूंदव, उहा हूंदव कैटेगरी, ठीकु आहे। उहा तव्हांखे ॾिसी सघो था, इहे मथां ई कैटेगरी आहे। इहा कैटेगरी तव्हां पंहिंजे चैनल जी सिलेक्ट कंदव, यानी तव्हां जेको मज़ाकी चैनल आहे या उन ते व्लॉग ठाहींदव, ठीकु आहे, या उन ते गेमिंग जा वीडियो अपलोड कंदव, उन तरीक़े जी तव्हांखे सेटिंग हिते हाणे हिते जेको सभु तव्हांजी कैटेगरी ते मिली वञनि, ठीकु आहे। ॾिसो था, तव्हां ॾिसी सघो था मथे कॉमेडी है, एजुकेशन है, एंटरटेनमेंट है, फिल्म्स है, एनिमेशन है, गेमिंग है, सम्झ, म्यूज़िक है, न्यूज़ है, उन खां अलावा व्लॉगिंग है, स्पोर्ट्स है, ट्रेवल है, इवेंट्स है, माना इहे तव्हांखे सभु कैटेगरी मिली वेंदी, ठीकु आहे। मुंहिंजो मतिलबु इहो आहे, तव्हांखे त माना पूरो गाइड करिणो आहे। हीअ परमिशन असांजो ॾिसी सघो था त पूरो परमिशन, यानी कि चैनल इहे सेट थियल आहे। जेके मां तव्हांखे मथे सेटिंग ॿुधाए चुको आहियां, तव्हांखे इहे सेटिंगूं लॻाइणियूं आहिनि। ऐं तव्हांखे हेठि इन सेव वारे बटण ते क्लिक करिबो, ठीकु आहे। हीअ सेव वारो बटन जेको त असांजो हाणे चैनल में मां जेके बि सेटिंग लॻायूं उहे सभु लॻी चुकियूं आहिनि, ठीकु आहे। हाणे मुंहिंजो चैनल यूट्यूब ते मां सर्च कंदुमि पंहिंजो नालो हुन चैनल ते, उहो मुंहिंजो जेको आहे यूट्यूब चैनल ईंदो। ऐं मां यानी कि जेके वीडियो अपलोड कंदुमि त उहो उन जी टाइटल सर्च कंदुमि त मुंहिंजो टाइटल बि ईंदा, यानी कि उहो वीडियो बि अची वेंदो। त जीअं तव्हां गाइड थी सघो था, मां पूरी सेटिंग लॻाए सघुमि। ऐं उहा सेटिंग जीअं मां तव्हांखे ॿुधाई ईअं लॻाइणी। ऐं इनशाला तव्हां जेके मुंहिंजे वीडियो खे ॾिसण वारा आहिनि उहे हिकु ॾींहुं कामयाबु थींदा। ऐं हितां तव्हां वीडियो अपलोड बि करे सघो था, छो त तव्हांखे हिते हर फ्यूचर मिलंदो। त गाइस, अॻिले वीडियो लाइ अल्लाह हाफ़िज़, ऐं मिलंदासीं नेक्स्ट वीडियो में।